केड़ो मज़ो आ राग में, साज में केड़ो मज़ो आवे था। दिलियों फासाए वही रे रागन में, रागीदन में, गायन में। खुदाया बानो संभालियो बाण, राग जे बुधन में, साज जे बुधन में, गानन जे बुधन में। तबाही तबाहिया, बर्बादी बर्बादिया, रसवाई रसवाइया, ख्वारी ख्वारिया, दिल जी बेचैनी बेचैनिया, दिल जी मायूसी मायूसिया, गमगीनी गमगीनिया। रागन बुधन वाला, साजन बुधन वाला, गानन हलाइण वाला, ओ यारो पागलन वारी जिंदगी दा गुजारिंदा वतन, चरने मस्तानन वारी जिंदगी दा गुजारिंदा वतन। अल्लाह जी ज़ात जो कसम मुझे अखियुनि जो मुशाहिदो आ, मां कुरान शरीफ जे सदके सिंध ऐं बलोचिस्तान घुमी चुको आहियां। मां पंहिंजो तजुर्बो थो ॿुधायां, मां जेको घुमियो आहियां, जेको मां ख़ुशि कुरान वारनि खे ॾिठो आहे, कुरान जे आलमनि खे, कुरान जे हाफ़िज़नि खे, कुरान जे ॿुधण वारनि खे, कुरान जे पढ़ण वारनि खे, एतिरो ख़ुशि मां कंहिंखे कान ॾिठो आहे। वाह जो अल्लाह साईं कुरान जे सदके कुरान वारनि खे फ़रहत नसीब फरमाई आहे, कुरान वारनि खे आराम नसीब फरमायो आहे। वनुनज़्ज़िलु मिनल कुरान मा हुवा शिफ़ाउ व रहमतुल लिल मोमिनीन। राग चवण वारा, राग ॿुधण वारा सब बीमार, कुरान पढ़ण वारा, कुरान ॿुधाइण वारा सब सेहतमंद। अंदर भी खुश तो बाहर भी खुश। चो सुभान अल्लाह। अल्लाह जो वास्तो तो मुसलमानों पान के राग को बचायो। ॾाढो राग दिल ते खतरनाक असर दो करे, ॾाढो राग दिल के गमगीन दो करे, परेशान दो करे। असलु राग ते रूह मायूस थींदो आ, रूह वेचारो परेशान थींदो आ। रूह जो ताल्लुक आहे दिल सां, पोइ दिल भी गमगीन बणजी वेंदी आहे। ओ यारो दिल परेशान त सॼी जान परेशान। नबी साईं फरमायो जिस्म में हिकिड़ो टुकड़ो आहे, जेकॾहिं उहो ख़ुशि त सॼी जान ख़ुशि, जेकॾहिं उहो बीमार त सॼी जान बीमार। साहिबन फरमायो साईं उन टुकड़े जो नालो छा आहे? पाण साईं फरमायो अला वहियल क़ल्ब, अला वहियल क़ल्ब, अला वहियल क़ल्ब वा दिल्ला वा दिल्ला। जेकॾहिं दिल ख़ुशि त जान ख़ुशि, दिल बीमार त जान बीमार। साहिबन फरमायो साईं दिल कीअं बीमार थींदी आहे? साईं फरमायो राग जे ॿुधण सां दिल बीमार थींदी आहे। राग जे ॿुधण सां रूह कमज़ोर थींदो आहे त दिल में मायूसी पैदा थींदी आहे। साईं फरमायो नमाज़ जे छॾण सां रूह कमज़ोर थींदो आहे त दिल में मायूसी पैदा थींदी आहे, दिल बीमार थींदी आहे। साईं फरमायो मस्जिद में परे रहण जे करे रूह कमज़ोर थींदो आहे, दिल मायूस थींदी आहे, दिल परेशान ऐं बीमार थींदी आहे। साईं फरमायो गुनाह करण जे करे रूह कमज़ोर थींदो आहे, रूह बीमार थींदो आहे, रूह परेशान थींदो आहे। तंहिंजे करे पोइ दिल भी बीमार ऐं परेशान थींदी आहे। साहिबन फरमायो साईं पोइ भला दिल कीअं ख़ुशि थींदी आहे? नंबर पहिरें ते नबी साईं फरमायो ओ मस्तो हिमालय वारो, ओ कंबर जा मुसलमानो, मुझे आका से मुझे रब साईं फरमायो दिल ख़ुशि थींदी आहे त क़ुरान मजीद जी तिलावत सां, दिल ख़ुशि थींदी आहे त नमाज़ जी पाबंदीअ सां। अकीमुस सलात व आतुल ज़कात वातसिमू बिल्लाहि व मौलाकुम फन्निअमल मौला व निअमल नसीर।
ईमानी जज्बे सां अदा ये खुदकशियूं छो आम थी वियूं इन जे करे जो असांजो रूह मायूस आहे पोइ दिल गमगीन थी थी वञे दिल बेचैन आहे त जान बीमार आहे दिमाग़ डिप्रेशन में ये छो माण्हू हिक ॿिए खे मारींदा था वञनि हिक ॿिए खे गोलियूं था हणंदा वञनि इन्हनि जी दिल बीमार आहे दिल परेशान आहे तॾहिं आपे खां निकल ओ मुंहिंजा अज़ीज़ो मुंहिंजा दोस्त जंहिंजी दिल आराम में उनजी जान आराम में उनजो दिमाग़ भी आराम में डिप्रेशन उनजे वेझो ई न ईंदो ऐं दिल जो आराम हाँ हाँ रूह जी खुराक ऐं ग़िज़ा अल्लाह जी नमाज ऐं अल्लाह जो कुरान हुजूर जी फरमा बरदारी हुजूर जी ताबेदारी हाँ हाँ फरमाई अला बिज़िक्रिल्लाह तत्मइन्नुल क़ुलूब ओ मस्तोई वारे वारो जेडो भी तांजे दिल में गमगीनी हुजे जेडो भी तांजे दिल में हाँ परेशानी जो आलम हुजे जेडी भी तांजे दिल में मायूस हुजे अल्लाह जी ज़ात जो कसम तांजे दिल ने दिमाग में डिप्रेशन हुजे तांगे खुदकशी दिमाग ते सवार थी वञे या ता बेखे मारण लाइ तैयार थी वञो तो उन टेम ते बिना देर जे तहां औज़ बिल्लाह बिस्मिल्लाह करे वुज़ू करे बिस्मिल्लाह करे नमाज में बियो नमाज में कुरान जी तिलावत कयो पोइ ॾिसो त अल्लाह केॾो तो तव्हांजे दिल खे आराम नसीब फरमाए केॾो तो तव्हांजे दिमाग़ खे फरत नसीब फरमाए केॾी त तव्हांजी जान हल्की करे छॾे छो त नमाज में कुरान में इबादत में अल्लाह जी रहमत में दिल खे आराम दिल खे सुकून दिमाग के फरज मिल दिया अला बिज़िक्रिल्लाह तत्मइन्नुल क़ुलूब मां यकीन सां तो चवां हेॾे न आयो कॾहिं भी कंहिं आलम खुदकशी न कई आहे कदे भी के हाफिज खुदकशी न कई है कदे भी के नमाजी या दीनदार खुदकशी न कई है कदे भी के आलम के हाफिज के दीनदार के नमाजी के मारियो ना है छो त पान मारण या बे के मारण यो चो चरे मानू जो कम आ चो पान मारण चो तो सही लफ्ज पान मारण या बे के मारण यो चो चरे मानू जो कम आ चरियो हुआ जेको राग में आ चरियो हुआ जेको साजन में घुमा चरियो हुआ जेको गायन में घुमा रागीदान में घुमा चरियो हुआ जेको टीवी ने डिश ने विचार में घुमा चरियो हुआ जेको गुनाह में गरका अल्लाह जी ज़ात जो कसम है नमाजी है कुरान वाला है आलम है हाफिज है दीनदार वडे मां वडा सियाणा आहिनि छो त कुरान मजीद सॼो अकुल सां भरियो पियो अजीजो संभाल अज केड़ा केड़ा इरादो दा कयो इंशाअल्लाह राग जो बाइकाट कंदो मेहनत किनो थी राग जो ॾाढो अल्लाह जाने हिकिड़ो वरी जे अचे साईं शमन जो आवाज़ भलड़ो आहे मिड़ई वठ वठंदो आहे मां वरी चयोमांसि दादा जेकॾहिं कुएं में धप न हुजे पोइ छा माओ करे खाईंदी किनो त किनो थियो न भाउ अदा अल्लाह जी ज़ात जो कसम खणी थो चवां एॾो गुण किनो न आहे जो पाखानो पेशाब किनो न आहे जेॾो राग किनो आहे माण्हुनि खे वर्गलायो आहे माण्हुनि खे भुलायो आहे त रूह जी रात राग चरे रूह जी रात राग न आहे बल्कि अल्लाह जो कुरान शरीफ आहे ओ मुंहिंजा अज़ीज़ो रूह आयो आहे मथो अल्लाह से उनजी खुराक उनजी ग़िज़ा भी मथो कुरान शरीफ नाज़िल फरमायो आहे मथो नमाज नाज़िल फरमाई आहे
मथों शरीयत इस्लाम नाज़िल फरमायो बल हुवा कुरान मजीद फी लौहिम महफूज़। अञा वॾे आवाज़। जिस्म पैदा थियो आहे ज़मीन में, शामा मिट्टी में, तो अल्लाह ताला जिस्म जी खुराक भी मिट्टी में रखी, जमीन में रखी, फलें फ्रूट अनाज मेवा अंगूर दाड़ू कणक चांवर भी अल्लाह जमीन में पैदा फरमाई। अल्लज़ी जअल लकुमुल अर्ज़ फ़िराशा वस्समाअ बिनाअ वअन्ज़ल मिनस्समाइ माअ फ़अख़रज बिही मिनस्समराति रिज़्क़न लकुम फ़ला तजअलू लिल्लाहि अंदादा।